बाड़ पाख बाड़ देखा ना जूम करी नौनु हां काढ तू तू की बाळा वीडियो बोलतो झूम कोन आउरी ते पाखु जाउनी साइड उठना चालू निया जड़े जूम करी बनी पट्टे दाओ कुत्ते वाले गोटे खुशी है काटुआ हवा भगता पिचिया कथा झूल पराए याडू गोटे शॉट नहीं ऊपर करी गोटे